तो कैसे दुनी कहल बा भैया कि नामी बनिया के समझते बानी भोजपुरी में का अरे कि काल्हे नु जानू तो हरावता बरतिया आज मिलन के है आखिरी हो रतिया। और हमारी ये सवाल बा कि रउआ जब भी गाना गाइला तो हमेशा अश्लील काहे गाइला? जे सभी हो गइले बनी छेदिया छेदो में छेदना अश्लील गा के रउआ काहे गाना के रउआ अपने घर में सुन सकत नहीं? अश्लील काहे नहीं के छेदिया छेदो में छेद करते एकर मतलब का या हे ससुरार ना जाई। कितना साफ सुथरा गीत बा। ए गीत के व्यूअर देखा ना अर्थ बताइनी नु कि गाना के अर्थ ये बा। मान ली कि रवा कुछ सोची भोजपुरी अड़ई है दू अथी टाइप के मैटर ऐसे रवा काहे। नमस्कार प्रणाम भैया, हम नरसिंह सम्राट जीएन भोजपुरी न्यूज से अभी हम पहुंच चुकल बनी एगो ऐसा गायक के पास जौन की जब भी गीत गावेलन तो वो गीत में हमेशा अश्लील शब्द रहेला। अभी इनकर एगो फिलहाल गाना ट्रेंड कर रहा बा जौन गाना के नाम बा छेदिया छेदवे में छेद करता। आई यहाँ पर हम पहुंच चुकल बनी। राउर चैनल में स्वागत है भैया जी। नमस्ते सब कोई के प्रणाम। ये भी GN TV भोजपुरी GN भोजपुरी देखा था सब कोई के प्रणाम बा। और चलिए ठीक बा। सबसे पहले राउर हमारी ये सवाल बा कि रउआ जब भी गाना गाइला तो हमेशा अश्लील काहे गाइला? जे सभी हो गइले बनी छेदिया छेदो में छेद करता एकर मतलब का भइल? देखी भैया का कहे के बाप तो मान ली कि समाज के देखते बानी अब बट रहल कि अश्लील तो हम गईबे ना करीला। इतना दिन से हम बहुत अच्छा गीत गैले बानी, बहुत बढ़िया गीत गैले बानी। हमारे यूट्यूब पर बिट्टू ब्लास्ट मार के सर्च कर लेम देख लेम, बहुत बढ़िया गीत गैले बानी बट कोई ना सुनत रहे। थोड़ा सा तनी भोजपुरी है तनी एने उन्हें कह के गईल आदमी तो बढ़िया रिस्पांस मिलता, बढ़िया दर्शक के प्यार मिलत ताटे। और विशेष का कहे के बा इतना अश्लील गा के रउआ का गाना के रउआ अपने घर में सुन सकत नहीं? जी बिल्कुल ना। तो फिर रउआ दूसरा के सुने खातिर ऐसा गाना काहे गावत नहीं? भैया अश्लील नहीं खे माने कि भोजपुरी में उतना चली उतना ना चली तब का अश्लील काहे नहीं के छेदिया छेदो में छेद करते एकर मतलब का भइल? और सोचे के नजरिया कुछ और बाटे। हम वो माध्यम से नहीं खी गईले, हम दूसरा माध्यम से गईले बानी और सोचे के नजरिया अलग बा। का गाना के अर्थ बता सकिला? हम बिल्कुल बता सकीला। बताई। जैसे कि मान ले कि बाकी अपना मेहरारू बिया मर्द बड़न अपन आ गइल बड़न बाजार में कुछ सामान उमान खरीदे तो कनबाली उनबाली ले ले बड़न तो उनकर कान के छेदा इतना छोट बनू उनकर तनी मोटा हो गइल बा। तो मोटा हो गइल बा तो ले बड़न पेन्हा तारी नहीं खेलाट तब कहत रही अपने मर्द से मोटा का हो गइल बा? उ कनबाली के छेदा जौन होला ना उ मोटा हो गइल बा। उमें अश्लील कुछ नहीं के भैया, सोचे के नजरिया कुछ और बा। ठीक बा लेकिन सुने में अश्लील लगता है। गाना के नाम भी कुछ और रख सकत रही? अरे भैया भोजपुरी हड़ई है दू अर्थी टाइप के मैटर, कोई अच्छा समझेला कोई बुरा समझेला। एमे कोनो उतना एथी नहीं खे होके के अश्लील नहीं खे। चलिए साफ सुथरा जिसे रउआ कहत नहीं हम साफ सुथरा भी गीत गइले बने वो एक दो लाइन हमारे दर्शक के गाना सुनाई तने? एकदम बिल्कुल सुनाओ तनी। एगो गीत गइले रही अरे कि काल्हे नु जानू तो हरावता बरतिया आज मिलन के है आखिरी हो रतिया। लड़का कहता काल्हे नु जानू तो हरावता बरतिया आज है आखिरी मिलन के हो रतिया। लागता कि सोना तो हर प्यार ना पाई। तो लड़की कहतिया कि फिक्र में डूबा जनियार हो बियाहे ससुरार ना जाई। कितना साफ सुथरा गीत बा। ए गीत के व्यूअर देख लिए गो गीत के रिस्पांस ना बढ़िया मिल रहा है? को ना बढ़िया मिलला भैया। चलिए ठीक। भोजपुरी में अच्छा चीज के मांगे नहीं खे। कितना लोग अच्छा गावता आ उहे तनिया सा एने ओने कह के लोग गावता तो देखिए आज मार्केट में बा। पवन सिंह का भी गाना हरी हरी रे चोड़ी लाल घाघरा कितना साफ सुंदर गीत रहे, बढ़िया रिस्पांस मिलो। ऐसे वो कैसे कहतन कि गीत के तो कैसे दुनी कहल बा भैया कि नामी बनिया के समझते बानी भोजपुरी में का कहाला। सब ठीक बा लेकिन अगर ये टाइप के सब हमेशा गाना दर्शक के दे हम तो दर्शक अच्छा ही बताएं कि ये जो गाना रहुआ कहतन कि गाना के बढ़िया रिस्पांस मिलल एकर दोषी के बा? दोषी केहू नहीं के भैया, सोचे के नजरिया कुछ और बा। केहू दोषी नहीं के, ना हम बानी ना राव बानी। कहनी ना अर्थ बताइनी नु कि गाना के अर्थ ये बा। मान ली कि रवा कुछ सोची भोजपुरी हड़ई है दू अथी टाइप के मैटर ऐसे रवा काहे कहतानी? ठीक बात। हमारे चैनल के माध्यम से रहुआ सारे दर्शक ही बताएं कि भैया जौन भी गाना हम गई ना ओकर अर्थ रहुआ के बता देने। गाना में कोनो प्रकार के कोनो दिक्कत नहीं है,
दर्शक से? जी एकदम बिल्कुल हम अर्थ बता देम, जौन भी गाना गेले बानी ओकर अर्थ बता देम। और अश्लील में कुछ नहीं खे, भोजपुरी दुअर्थी टाइप के मैटर हटे, हम दुअर्थी टाइप के गैले बानी, ओमे अश्लील कुछ नहीं खे। चलिए राउर नाम भी बा बिट्टू ब्लास्ट, तो राउर जौन गाना वाला हमेशा ब्लास्ट करेला, लेकिन हम तक अभी तक ये समझत नहीं, चाहे दर्शक समझलन कि अश्लील बा। चलिए अर्थ रुआ बतानी बढ़िया लगल, तो ब्लास्ट टाइप के गाना एक दो और सुनाई हमारे दर्शक के। एकदम बिल्कुल सुनाओ तनी। एगो और गीत आई रहे कि अरे ससुरा के हाल सखी कहीं का होला, अरे ससुरा के हाल सखी कहीं का होला, भातार मिलल भोला लहर लुटे टोला। अब एकरो के रवा अश्लीले कहीं तो अश्लील बा ई गीत ना। चलिए ठीक बा, वो चैनल के माध्यम से दर्शक के बताइए देने कि जौन भी अश्लील हम गाना गाइला लोग के छोड़ी, लेकिन हम जौन अश्लील गाइला ओकर अर्थ भी हम बता देम। एगो भैया एगो बातें रहो से बता देते तनी, हम एगो सिंगर ऐसन बानी कि हमारे के कितना आदमी जतिवाद गावे खातिर फोर्स कैलस, कितना आदमी कहते कि जतिवाद गईबा तब ही स्टार होकबा, हई होकबा, हई होकबा। बट हम कहनी कि ना, हम भले ना स्टार होकम, हम ना ब्लास्ट होकम, बट हम अश्लील आ जतिवाद ना गाइब। ए खातिर कितना लोग हमारा से नाराज भी बा, बट कोनो बात नहीं है, हम अश्लील आ जतिवाद गईबे ना करीला। इस चलते थोड़ा तनी लेटे सही। चलिए जतिवाद पर वैसे हम सवाल भी करते हैं। अच्छा ये वो बताइए, जतिवाद के बात वो खुद अपने कहने, जतिवाद आजकल जे भी लोग गावता ओकरा बारे में वो का कहल चाहता नहीं? देखी जे भी जतिवाद गावता आज मार्केट में बा, एने उने कह के अपन सब करता लोग, बट हमारा उ सब नहीं खे करे के। हम बहुत सीधा सपाट आदमी हई, हमरा दुनियादारी से वो नहीं खे, अपन जे जौन करता करे दी। आ जतिवाद के बात रहल, हमरा के बहुत आदमी फोर्स किलस, बट हम जतिवाद ना गाइम। कलकार खाली एगो आदमी के ना न होलन भैया, कलकार सब कोई के होलन। बाबू साहेब बोले हन तो जाए के बा, जादू जी बोले हन तो जाए के बा, धोबियो बोले हन तो जाए के बा, चमारो बोले हन तो जाए के बा। यही से हम अश्लील गईबे ना करी। अश्लील में हम ब्राह्मण हई तो हम जतिवाद गाई तो हमारे के ब्राह्मण कितना आदमी सुनी, आ वे सब जात बढ़िया गाइम, जतिवाद ना गाइम, सब जात सुनी, सब जात बोलाई, सब जात इन्वेट करी। तो उसी ये सब बा। जतिवाद सिंगर लोग जतिवाद गाना जौन गावता उनका लोग के बारे में वो का कहल चाहता? अब हम दुनिया के ठिका थोड़े ले ले बानी भैया कि का करत, हम अपन ठिका ले ले बानी। हम सही बानी ना, हम अपना से मतलब रखतानी। चलिए ठीक बा। अभी तो होली के गाना छेदिया में छेद करता छूट गइल बा, मार्केट में ब्लास्ट भी कर रहा बा, बिट्टू ब्लास्ट नाम के वजह से राउर ब्लास्ट गाना भी बा। आगे की क्या तैयारी बा? आगे के और लोकगीत के तैयारी होता, हम ज़्यादा लोक के गीत गाइला भैया, उतना सीजनली पर हम ना ध्यान देवेला। और तैयारी होता, और 2-3 गो गीत रिकॉर्ड भइल बड़ी सन। और हमारो चैनल ओपनिंग होता बिट्टू ब्लास्ट ऑफिशियल, वो पर गाना ये सब जे भी देखा था चैनल के माध्यम से बिट्टू ब्लास्ट ऑफिशियल के सर्च मारम सब, वो पर अच्छा अच्छा गीत गाइल बा। एगो और गीत अब बिट्टू ब्लास्ट ऑफिशियल पाइल बा, लइकवा कहता अरे जात बाड़ू ससुरा भइल बाटे सोर, काहे छाला कावतारू अखिया से लोर। अरे तोरा के ना जिए मोर ख्याल देगा, तोरा के ना जिए मोर ख्याल देगा। त लड़की कहतिया दिल तो दर्द 1 साल देगा, दिल तो दर्द 1 साल देगा, फिर तू भी मुझे दिल से निकाल देगा। बहुत अच्छा अच्छा गीत गइले बानी, बहुत अच्छा अच्छा गीत आइल बा। बिट्टू ब्लास्ट मार के सबे सर्च करी देखी। एहू भाई के आशीर्वाद दुलार प्यार दी सब एक बार, जिसे सब कोई के देता नहीं। और विशेष का कहे के बा? चलिए एगो बात हमरा क्या और बताएं, लेडीज सिंगर में अभी एगो तन्या जौन सिंगर बारे, उनकर गाना भी मार्केट में बड़ा ब्लास्ट करता, का कहल चाह हमरा? उ साफ हम उनका के का कहे के बा, उ तो साफ अश्लील काम करत तारी। बट ऐसा ना करे के चाही, भोजपुरी में ऐसा ना करे के चाही कि अब हई हाउ हई, ये सब तो हम कह नहीं की सकत, बट ऐसा ना करे के चाही। अश्लील काम ना अश्लील गीत गावत रे, अश्लील कामों करत तारी भैया। हमू 1-2 गो उनकर इंटरव्यू देखनी है, अभद्र बात बोलत तारी, ऐसा बात ना बोले के चाही। का करम लोग उनका क्या गाली देवे लगा था, तो गुस्सा में आके लाइव में कुछ बोल देता रे। ठीक बा, गाली देता तो ओकरा के जाके घरे ओकरा समझाई बुझाई। अब लाइव में मान ली कि कितना आदमी देखत तारन, सब कोई का सोची, का अथी भोजपुरी में प्रभाव पड़ी। वो तो सही जतिवाद के चलते तहस नहस हेन तेन भइल बाटे, ए चलते का कहे के बा। चलिए ठीक बा भैया,
इनकर एगो गाना होली में जौन ब्लास्ट कर रहा बा, छेदिया छेदवे में छेद करता, ई गाना सुने में एक टाइटल जौन अश्लील बा, लेकिन अभी रहुआ सब कि यहाँ के वो गाना के अर्थ भी बताइनी। साफ सुथरा गीत बा, गीत कोनो खराब नहीं खे, बहुत बढ़िया गीत बा। तो चलिए फिर यहाँ से मिलम हम, यहाँ के लोकगीत आवता, ओकरा बाद फिर हम रहुआ से मिलवाइम, बात कराइम। तब तक खातिर धन्यवाद।